हाँ? बात ई छै बाबा कि एना करियै कहै छै कि बाबा तोरा देने होतौ खाय लए, गहूम चाउर आटा देने होतौ। ओ तऽ मुँह पर जवाब छै। नहि छै, आबै छौ कथी लए तब? तोरो कुटी छौ, तोरा रक्षा करो। आ मतलब कि बकरी ने तो हटेबो ने। हाँ, हटाना चाहिए। बाबा की कहलको कि से ना हमे छै कि से अथी परहेज करी देने छियै। हमरा बकरिया नहि आबै। हाँ, खुली गेलै। 10 दिन नहि भागतै। कहतै कि रस्सी खुली गेलै। ध्यान मतलब ई दै छै। चले ना चले ना वहाँ चलो जेतै। कुटी तक। तोरा नहि पूरै छै तो घास गरी खिलाबो ने। एकरे गरी ले। कोदरा से गरी ले, खुरपा से गरी ले, कचिया से गरी ले, तोरा गरे मना करै छियौ। नहि। तब यहाँ तो आबै छौ पौधा खिलबै ले। देखो कतना छोटो पौधा छै। आ ओकरा कते मेहनत करी के चोरी देलकै। करी के एकरा जे हम छै कि सब साफ करी देलियै। जंगल के झलकतै ने पौधा, नहि कोइ अथी क्षति करतै। तऽ ई पौधा जे अलग करलकै, अपने करलियै कि बाबा करलकै? बाबा करबै ने छै तऽ ओहिमे पानि दै छियै सुबह शाम दोनो टाइम। हाँ, पानि दै छियै। नहि पानि देबै नी तऽ जैसे कि 10टा 12टा पौधा लगेने रहै। हाँ, जँ चौसाके लोग आबे। पौधा वहाँ सुखी गेलै। हाँ, हम कल ने गेलियै चेक करै लए कि ओहिमे कनियोटा जँ साहस आयल होतै तऽ ओहिमे जे छै कम ओ साफे खतम भए गेलो छै। सरपट्टे ओहिठिना हरदम खुरदा थोड़े रहै छै। मतलब ई जे छै ने मंदिर के हुन्ने तनिटा सुरक्षित ज्यादा छै। एहिठिना के हुन्ने आ हिन्ने से राम राज छै। राम राम की कहै छै हमे तऽ यहाँ बाबा रहै ने पुरनका तऽ भैंसिया जोड़े रहियै, गैये जोड़े रहियै। अरे जाय समय में तोरा नहीं पूरे रहे आ बेसकता रहे तो वही टाइम में तो बाबा नहीं भगावे रहे करे रहे। आब तो अखनियो तोरा सब चीज पूर्ति छै तो अपनो यहाँ रखबो ने। हाँ, तो अपना व्यवस्था करबो ने। आब सब दिन तो बाबा में सुख करबो। कहै छै आखजी होलै एक तरह से। ई बाबा के तो अथी दुख देबो। बाबा कहीं गेलो छै गेंस रूपा? हाँ, कहीं गेलो छै। तो यहाँ मट्टी भरवा गेलो छै? हाँ, भरवा गेलो छै, कल्हे न गेलो छै, फेर अइबे करतै की। अहिनो बात लोक लाइम छै एकर मतलब दू चार लोक लाइम छै नगोछिया चौसाम छै। देखिए श्रद्धा, श्रद्धा नाम के चीज नहीं छै कि बाबा के व्यवस्था होना। बच्चा तो आब सरकार ने व्यवस्था दै छै लेटरिन करे के। तो ई बाबा कोना पर एते चिलका बच्चा सब समेत लग झड़ा फिराबै ला अच्छा लगै छै तब आ लोग आबि के प्रणाम करे ला। ई कोना छै ने? हां, आय वहां झड़ा फिरै छै। बताबो उ जंगल भेलै बाबा के बगलो में, समाधि के बगलो में जंगल करे छै। एक मौजी यहाँ आबै छै साफ करे ले, हम अपने टा हमरा बाप आबै छै एठाम सुख करे ले। नहीं, सुख तऽ यहाँ के लोकल आदमी ने करे छै। तऽ हमरा कहीं ना करै छियै कि नहि बस साफ सुथरा रहतै ने तऽ 10 आदमी अयतै तऽ प्रतिष्ठा मिलतौ, लोग कहतै कि नहि कुटी बढ़िया छै। हाँ, ई छिकै जगह। हाँ, जैतै की होतै वही न जीत। यहाँ छिकै समाधि कम।